पशूनां पतिं पापनाशं परेशं गजेन्द्राकृतिं वदानं वरेण्यम् जिजाछूटमध्ये पुरत्काङ्गवारिं महादेवमेकं स्मरामि स्मरामि केशं सुरेशं सुरारातिनाशं विभुं विश्वनाथं विभूत्याङ्गकोशं विरूपाक्षमित्रवक्त्रिनेत्रं सदानन्दमीले प्रभुं पञ्चवक्त्रम् ईशं गणेशं गणेलीनवर्णं गवेन्द्रातिरूढं गुणातीतरूपम् भवं परं पात्मना पूषिताङ्गं भवानीकलत्रं भजे पञ्चवक्त्रम् शिवाकान्तशम्भो शशाङ्कातमूले महेशानशूलिं जटाच्छूटधारिम् त्वमेको जगद्व्यापको विश्वरूपा प्रसीद प्रसीद प्रभो पूर्णरूपा पदात्मानमेकं जगद्बीजमाख्यं निरीहं निराकारमोङ्कारवेद्यं यतो जायते पायते येन विश्वं तमेशं भजे नियते यत्र विश्वम् न भूमिं न चापो न वाग्नं न वायुः न चाकाशमस्तेन तन्द्रा न निद्रा न चोष्णं न शीतं न देशो न वेषं न यज्ञस्त्रिमूर्तिं तमीरे अजं शाश्वतं कारणं कारणानं शिवं केवलं बाधकं बाधकानां तुरीयं तमपारभ्यन्तहीनं परते परं पावनं दैत्यहीनं परते परं पावनं दैत्यहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते शम्भो महेश करुणामय शूलपाणे गौरीपते पशुपते पशुपाशनाकिं काशीपते करुणाया जगदेकदेका सुंहंसि पाति विधाताति महेश्वरोऽसि त्वो जगद्भवति देव भव स्मरारे त्वयैव तिष्ठति जगन्नाथ विश्वनाथ त्वयैव गच्छति लयं जगदेकधीश लिङ्गात्मके हरचराचर विश्वरूपिणी श्रीमत्परमहंस परिवाचकारस्य श्री गोविंद भगवत् पूज्य पादशिष्यस्य श्री शंकर भगवत कृतो वेदसार शिवस्तोत्रम् संपूर्णम्।